जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। त खबर छत्तीसा म चला आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। प्रशासन अउ जनप्रतिनिधि मन के हस्तक्षेप के बाद पाछू 8 दिन ले जारी बालको के ठेका श्रमिक मन के हड़ताल समाप्त हो गइस। अपन विभिन्न मांग ल लेके श्रमिक मन आंदोलन करत रहिस। रामपुर विधायक ननकीराम कंवर समेत जिला प्रशासन ह बालको प्रबंधन ले बात करिस, तब जाके आम सहमति बनिस अउ अपन कई मांग ल लेके बालको प्लांट के बाहिर प्रदर्शन करत मजदूर मन के हड़ताल समाप्त हो गइस। बालको प्रबंधन के आश्वासन के बाद सब्बो मजदूर अपन घर लहुट गए हे। पाछू 8 दिन ले अपन मांग ल लेके श्रमिक मन आवाज बुलंद करत रहिस। प्रदर्शन के आखिरी दिन रामपुर विधायक ननकीराम कंवर ह मजदूर के समर्थन करत धरना म बइठ गए रहिस। प्रशासन के टीम भी मौका म पहुंचिस। त्रिपक्षीय वार्ता के बाद मांग म सहमति बनिस, जेकर बाद प्रदर्शन ल खत्म करे गइस। धरना प्रदर्शन खत्म होए के बाद सब्बो मजदूर मन हर्ष के माहौल देखे बर मिलत हे।